जोहार सबके हिया खलास जोहार। हमर श्रद्धांजलि हतो श्रीनिवास पानूरी जी के, डॉक्टर AK Jha के, विश्वनाथ दसुंदी राज, डॉक्टर रामदयाल मुंडा, जनार्दन प्रसाद व्यथित जी से प्रेरणा हम ग्रहण कर लियो, तकर चलते आज हम कुछ लिखे पा रही हो, पढ़े पा रही हो। ये सब के बिना असंभव है कुछ करना। बाबू सवाल ये है कि सबसे पहले एकर संगे संगे हमार सिराजुद्दीन सिराज बालीडीह के हाला हमार संगी, उनकरो हम नाम ले किन। अब सवाल ये कि पहले है कि कविता ककना कथिन, कविता ककना कथिन हिंदी खोरठा अंग्रेजी तीनों में हम बता दे और जरा हम अध्ययन कर ली तकर अनुसार। चैम्बर्स डिक्शनरी में लिखल है, poetry is the art of expressing in melodious word and thought which are the creation of imagination and feelings। सुंदर शब्दें आप are विचार के सुमधुर शब्दें अभिव्यक्त करना कविता कहल जाए। अपन कल्पना are भावना के सृजन एकर में हो है। हम are Banshi are शांति भाई तन गेल हलहुँ पानूरी जी से मिले ले, पानूरी जी बाँचल हलक, तखन हमनी से सिखवा हलक जे भात डबकल घरे, तो दुगो लड़का हलथिन गिदरटा के, तो अथी मैया के, तो गिदरटा के अथी मैया कहले देखिने रे भातवा, तो एगो गिदरटा कहे हणिए पानी दी माई, दोसर दोसर गिदर कहले की बच्चे रे, दोसर गिदरटा के पठा दिले छोटकाटा के, कहले हाँ माई ठीके बजको भात में पानी दी, तो भात में पानी दी एटा भेलै कविता। हणिए पानी दी एटा कविता नहीं ले, भात में पानी मांगो हो एटा कविता लाई। एटा पानूरी जी हमनी के सिखवलक, ओकरे अनुसार हमने प्रेरणा ग्रहण करके हमनी कविता पाठ करई या कविता बज कही। कविता में चार गो चरण हवे, हर पंक्ति के चरण कहल गेलै पाद, ओकर मात्रा के गलती रहे, गति में ठहराव रहे, यति में प्रवाह रहे, प्रवाह के बिना संभव नहीं है, आ गण रहे, तीन वर्णों के तीन वर्ण के समूह के गण कहल जाए, जैसे जगन मगन तगन से। कवि सम्मेलन के शुरुआत सबसे पहले भेलो 5 मई 1985 के बैजमारा बस्ती में। 5 मई 1985 बैजमारा बस्ती अपन गाँव है हम करबल हलिए, जकर में शांति भारत, बंसीलाल बंसी, विकास महाराज, डॉक्टर AK Jha, Jagannath Mahato, Sukumar, ए सब हालत आरो सब है हालत हमें नाम नहीं कह पाबे, एतनी बड़ी पुरना जगह भेलै, पुरना दिन भऽ गेलै। सवाल ये कि हमर 9-10 गो झारखंडी भाषा है, ओकर में कवि सम्मेलन के परंपरा खाली खोरठा में ही है, बाकी कोनो के केतु खोरठा भाषा के सम्मेलन छोड़ के दूसरा सम्मेलन, दूसरा कवि सम्मेलन है नहीं कोनो भाषा में नहीं। कवि सम्मेलन के शुरुआत जे भेलै बैजमारा से, सेटा कवि सम्मेलन के शुरुआत जे भेलै से एखन तक चलते रहे। जहाँ जहाँ सेमिनार हुआ है, सम्मेलन हुआ है, महाधिवेशन हुआ है, तहाँ कवि सम्मेलन जरूर एक बेर हुआ है, आ कवि सबके प्रेरणा दिए खातिर। अब सवाल ये है कि भात में पानी मांगो, अब एकर में तत्व, कविता के तत्व की है? कविता के तत्व हवे सबसे पहले शब्द, शब्द में शब्द शक्ति रहे। उ गिदट्टा में दूध पिए है, एगो शब्द एगो वाक्य भेलै, उ दूध पिया गिदर लागे। तीसरा है ई उम्र में एखनो उ दूध पिए है निकी रे, 3 गो दूध पिए के बात हो गेली। वह दूध पीता बच्चा है, वो बच्चा दूध पीता है, ये इस बयस में क्या अभी भी दूध पीता है? शब्द शक्ति के निर्माण है। सैका शब्द के चयन व्यास कर कराते कविता में, वीर रस के कविता में वीर के वीर भाषा चाहिए, शंखनाद चाहिए, घंटा चाहिए, वज्रपात चाहिए, बिजली चाहिए, और हिकमत और संकल्प चाहिए, हिम्मत चाहिए, हिकमत चाहिए, और करुण भाषा में कांधे के शब्द चाहिए। श्रम अर्थ, अर्थ सुस्पष्ट हो चाहिए जे अर्थ की बैके खोजे हो, और की बैके खोजे। हमर गिदरटा गधा आके नहीं पारले पढ़ले तो कहे आते जे हमर गिदरटा गधा आके, तो गधा वास्तव में गधा तो नहीं लगे, चार टैंग वाला तो नहीं लगे, मगर गधा की तरह काम करे तकर चलते गिदरटा गधा आके बजकल जाए। तो तीसरा है कल्पना। कल्पना यदि ना रहे कवि के पास है तो अमूर्त के मूर्त रूप संभव ना है। अमूर्त जो क्रोध, हिंसा, आशीर्वाद, स्नेह, हवा, ईश्वर, ये सब सब अमूर्त रूप। अमूर्त रूप के मूर्त रूप ग्रहण करे खातिर या बनवे खातिर ओकरा कवि के दरकार हुए या शब्द के दरकार हुए ओकर में। तकर बाद जाए बुद्धि। बुद्धि माने कौशल। कौशल माने हवे जे कौन ठिन कौन भाषाटाके हम प्रयोग करबै। तऽ हाईलाइट जखन करे लागे तखन सब शब्दटा हमरा पहले पहले राखे आते, जैसे बावा हाथ गुनगारा गामगारा हाथ, आ गुनगारा गामगारा का हाथ, आ लास्ट में यदि हम बावा हाथ कर दिए तो बावा हाथ के जे हाईलाइट है, ओकर उपासना जे है, ओकर जे प्रकाशमान है, प्रकाशित चीजटा खत्म होते, खातिर बावा हाथ पहले। तकर बीचमे भाव की बैठ के खोजे तो और बैठ के की खोजे हैं तो की भाव हो। भाव पैदा हवे जब तक ना खाना पीना स्वस्थ मानुष के हवे तब तक भाव पैदा हवे नहीं। फूल फूटे फूल गाछे तभी जब अगर रोज पानी और माली मिलते, रोज पानी माली मिलते तभी फूल फूटे। सेरकम कविता जे लाई से फूल लाई, जब तक ओकर ये सब चीज नहीं मिले संभव ना है कविता पाठ करना। भाव पक्ष में की है जे भाव, ओकर भाव की है और भीतरी बात की लाई। और लास्ट तास में हो जे कला, कला में रस छंद अलंकार आ जाए। रस छंद अलंकार यदि ना आवे तब साहित्यकार तो ना हो, लेखक बन जीते। जब लेखक हो भूगोल के, इतिहास के, बायोलॉजी के, साइंस के, परंतु साहित्यकार यदि आवे लागे तो ओकरा छंद रस अलंकार पढ़े चाहिए, अध्ययन करे चाहिए और ओकर अनुसार काम करे चाहिए। जब तक छंद रस अलंकार के अध्ययन ना आते तब तो संभव ना है जे वो साहित्यकार बने खोजे। आप सुना, आप छंद पर, छंद रस अलंकार पर हम बात करेंगे। छंद हवे दो प्रकार के, एक मात्रिक छंद, एक वार्णिक छंद। वार्णिक छंद मात्रिक छंद में हवे मात्रा के गणल जाए, जैसे एक मात्रा के एक लकीर और दो मात्रा के अंग्रेजी के एस अक्षर दिल जाए, एस अक्षर, तकर बाद एस माने हवे दूगो, जैसे भेलै हर, हर हर दू मात्रा, हार यदि लिखबै तो तीन मात्रा, आकारटा एगो मात्रा हो जाए। कटहर, कटहर में चार मात्रा। सम्हार, सम्हार में सौ एक मात्रा, म और ह मिला के दू मात्रा और एक मात्रा और रा लास्ट में एक मात्रा, चार मात्रा हो जाए। सेरकम मात्रा के अनुसार माने मात्रा के गणती हो मात्रिक छंद में। जेरकम दामोदर कोरा में है जे गौतम बुद्धक संदेश मेलाए प्रचार हवे लागल आ सरस्वती कमल कान पाए सुने आ सुनमे लागल। गौतम बुद्धक संदेश मेलाए प्रचार हवे लागल आ सरस्वती कमल पान पाए सुने, कान पाए सुने आ सुनमे लागल। 30-30 मात्रा है जोड़ के देखा। इसके बाद मझगंधा में 31-31 मात्रा में दो लाइन सुना। विषय भोग कामे की इच्छा बुढ़ंती कामक जाला। बुढ़ंती कामक जाला, विषय भोग कामक इच्छा बुढ़ंती कामक जाला। सबसे निधन हवे राजा राजमहल लागे ताला, सबसे निधन हवे राजा राजमहल लागे ताला। एकर भाव है जो बुद्धिजीवी समाज सेवी कवि और लेखक जे देशे जे क्षेत्रे जे शासन में ओकर मान नहीं दिल जा है, से देश और से क्षेत्र और से गाँव टा रसातल में डूब जीते, पक्का बात है। हम सच बात तब बैठते रहब जिंदगी भर, चाहे ककरो राग लागे चाहे ककरो कुछ होवे, सच बात तब बैठते रहबो। हमरा तो बहुत कुछ ब्लॉक में बैठल से दिन आयल हलियो एरकम लाइव में, तो हमरा अपडेटेड कर दिलक। ठीक है, अपडेटेड से रही से कोई बात नहीं, बहुत बहुत धन्यवाद। परंतु सच बात तो हम बैठ कभी रहबो, ककरो राग लागे चाहे रस लागे, हम की करबै। काहे जे एखन ले शिशुकाल एखन वर्तमान में खोरठा जे है किशोर अवस्था में है, जवान नहीं भेलै। यदि जवान भए गेल, यदि जवाने भए गेलै मान ले, तो नौजवान के गिनती में आबो है। JPSC या JSSC में खोरठा चल रहा है, नौजवान भए गेलै। परंतु जब तक नहीं 10 गो निबंध, 10 गो कहानी, 10 गो कविता संग्रह, 10 गो उपन्यास जब तक नहीं रहते बनते, तब तक संभव ना है जो खोरठा उतना उन्नति नहीं कर सके। जाए भिनु भिनु चाहिए चीज। तो मचगंधा में हुआ 31 मात्रा, हिंदी में दूसर छंद है, दोहा चौपाई सोरठा सवैया दुनिया भर के, मगर खोरठा में अखन तक हमनी नहीं कर ली। सवाल ये है कि जे देशे जे चीजटा के जन्म हवे सही देश सही चीजटा के अनुवाद हवे नहीं बाबा। हमें खुद अनुवादक रहलिए राजभाषा विभाग सेल में, हम इटा समझा दिलिए और समझाए हमें हालत खराब हो गया है। जे देशे जे चीजटा के आविष्कार हवे सही देशक जे देशे नाम राखल है ओकरा सही चीज के ओकरा जैसे हमार बंसी भाई है तो बंसी भाई यदि अमेरिका चल जाए तो बंसी नहीं तो की कहबै, मुरली। बंसी के बंसी के आते, शांति के शांति के आते, धोती के धोती के आते, और लौटा के लौटे के आते। सवाल है कि ओकर देशक चीज कंप्यूटर है मोबाइल है, तो जेटा नाम राखल है सेटे हम बुझ कब से रकम हमर छंद रस अलंकार में खोरठा में एखन उतना उन्नति तो नहीं भेल है, तकर चलते हिंदी के अनुगामी है एखन अनुसरण कर रहा है, अनुसरण करते करते एखन चल रहा है बाबू। तो छंद में एखन ए रकम है। देखिया आजू चंदा उगल दहिया हो केटा राजा माछा मारे जाए, आ माछा मारते केटा डूबल है केटिन बेटी रहली कुमार। सोहरा के एगो चाचर लोकगीत है बाबू, से लोकगीत में 19 मात्रा है, तो गण के देखक। तब ये है कि अपन अपन भाषा के अलग अलग विशेषता है। अब जैसे जाएगी भागी दाएगी, अब ई के अल्प मात्रा है, अल्प उच्चारण है, मगर ओकरा ई के एक नंबर गनबै ने नहीं गनबै सीधा विद्वान सबके माने हम छोड़ देली। काहे जे मानकीकरण एखन व्यस्त भेल नखे, मानकीकरण होता है हजारीबाग चतरा में एगो गिरिडीह में और एगो संसार प्रोग्राम में बहुत जरूरी है मानकीकरण, नहीं तो सब लिखत बोली में, सब रचना वही बोली में। मधुपुरक बोली देवघर के बोली अलग और ओकरे अनुसार साहित्य लिखा रहा है। मानकीकरण यदि भेटलै सरकारीकरण तो भाषा में इसलिए भाषा और बोली में अंतर एटे है जे बोली जे हवे से नाला जोरिया ऐसन नदी जाने मन तंदे गेलो जंगल हवे चाहे समतल हवे चाहे चट्टान हवे चाहे पत्थर हवे, नदी नाला में नदी नाला नदी में एगला फर्क है जोरिया में एटा भेलै बोली। Are भाषा के अंतर भाषा में ये हुए जे नहर बन में हुए, जैसे टेनुघाट से बोकारो नहर आई तो नहर में दू गो किनारा है, एगो बेटे में भाषा विज्ञान है और एगो बेटे है व्याकरण। दुयो के संगम से दुयो के हिंदे उंदे नहीं जा सके, सीधे पानी आई थे कूलिंग पॉइंट नंबर 2 में। तो बोली और भाषा में अंतर अंतर है। बोली ता स्वतंत्र भेलै, जही मन तही बजे सके हैं, जरम से जरम बार में शरम बजे सके हैं। एखन एखन रचना जे भऽ रहल है बोलिए में भऽ रहल है। जब तक मानकीकरण ना आते तब तक संभव ना है जे दोसर कुछ हो सके है। तो सवाल है कि अब रस में मानुष जीवन के जिंदगी में कखनो जीवन लिखा हथिन, कखनो जिंदगी लिखा हथिन, कखनो जिनगानी लिखा हथिन। एटो एटो मानकीकरण के चीज लगे। जिंदगी टा लगे उर्दू शब्द, जीवन टा लगे हिंदी शब्द, अब जिनगानी आ रहा हमने कहिए से खोटा शब्द लगे। तो एकर में श्रृंगार रस, वीर रस, करुण रस, अद्भुत रस, विभत्स रस, वात्सल रस और भयानक रस, लास्ट में हास्य रस, 8 गो रस पाओल जाए। 9 गो रस के ए खातिर नहीं कहबो जो रौद्र रस के विवरण यहाँ नहीं मिले है। हमर भोला भाला भूये, भोला भाला भरल भूये, हमर रौद्र रस के नहीं मिले। बिरसा जखन लड़ाई कर रहल है तखन चट्टान टा उठा उठा के घसका दिल, तो अंग्रेज सबके माथा माथा तथा में लागल है, चाहे गाते लागल है। गाछ गिला उपार उपार के या पर्वत गिला ऊपर उखाड़ उखाड़ के फेंकल है नहीं। एकरा तो रौद्र रस हमारे यहाँ नहीं है। खोरठा में इतना तो कहबो विद्वान सबके, खोरठा के विद्वान सब जते हथुन से या डॉक्टर ले हथुन से इलाके जो रौद्र रस के संभव नहीं झारखंड में रौद्र रस ना आवे चाहिए। अब सुना, श्रृंगार रस में 2 प्रकार के आवे, एगो संजोग श्रृंगार, एगो वियोग श्रृंगार। संजोग श्रृंगार में पति पत्नी या प्रेमी प्रेमिका एक संगे रहत, are वियोग श्रृंगार में भिन्न भिन्न रहत। तो संजोग श्रृंगार में देखा एकर गुण लावे माधुर्य। लोकगीत में एगो खोटा लोक साहित्य में है, पिया पासे बैसली अंगा हमर सिहरली मोर दया रे, हथवा बढ़ावे पिया जोवना की ओर, हरे जिया तरपलो मोर। इटा संजोग श्रृंगार में आवे। संजोग श्रृंगार में आवे पति पत्नी या प्रेमी प्रेमिका एक साथ रहेगा और गीत यदि गावे तो या कविता पढ़े तो ओकर नाम संजोग श्रृंगार में आवे। Are एगो देखा डीणा डुवानी में बंसीलाल बंसी जी के डीणा डुवानी में डायर जखन मंजरे लागे, भंवर तखन गुंजरे लागे, मदक लोभे लोभी माते मधु खातिर घूरे लागल। देखा बंसी जी के डीणा डुवानी में पृष्ठ 5 में लिखल है। तो संजोग श्रृंगार में इटा आवे। अब वियोग श्रृंगार में आवे जे पति पत्नी एक जगह नहीं रहेगा, प्रेमी प्रेमिका एक जगह नहीं रहेगा। वैसे गीत जैसे लोकगीत में है, आशा जे देले नूनी गे भरोसा जे देलेंगे और ये नीमा तरह राखल ने डाँड़ाए, अबे नूनी नखो विश्वास, अबे नूनी नखो विश्वास। तो तहनी बैका जे एकर में वियोग रस है कि नहीं। तो वियोग रस में हुआ जे यह तो प्रेमी प्रेमिका चाहे पति पत्नी अलग अलग रहेगा। सबसे ज्यादा फिल्मी दुनिया में वियोग रस के वर्णन मिले है। फिल्मी दुनिया में पिया परदेश गेलो तो चांदनी टा आग ऐसा लागे लागले, इसमें कोयल के कुहुटा बर्दाश्त नहीं हवे, ईटा भले पिया परदेश से रकम है। अब वीर रस में आवा, वीर रस में ओकर गुण है ओज। वीर रस में ओज में आओ है। देखा हमरे पंक्ति लागे, नजर खोल रे जुआन हकन बोल रे जुआन, अरे भैरा लोतन बिहान जाग रे जुआन। हमरे वीर रस के पंक्ति लागे, नजर खोल रे जुआन हकन बोल रे जुआन, अरे भैरा लोतन बिहान जाग रे जुआन। तो ईटा वीर रस के कविता भेलै। वीर रस में गुण एकर में ओज होवे, प्रसादो होवे। अच्छा मजगंधा महाकाव्य में 28 मात्रा में देखा लिखलिए जे एतना कही वीर भीषम देलक धनु के टंकार, और गमायल सड़क फाटल हिल गेलक धरती संसार। वीर रस का कविता लाइन। सिराजुद्दीन सिराज के कविता लाई बालडी के हलथुन, देखो सब बाटे हुलमाइल, अब नहीं पारबो सहले, अब हम धरबो लुआठी। हकन जाने लुगा बांध मने भोरल त आजकल आग हेठे ऊपर डेग फांद चलल मने रहते साई डीड़ा डवानी के लाई। पृष्ठ 18 के। तो ये जो है बंसी जी के कविता। अब सुना करुण रस। करुण रस में शरीर या मानसिक, शारीरिक या मानसिक जो क्षोभ रहे ओकरा करुण रस कहल जाए। ओकरा में ग्लानि आवे, चिंता आवे, विषाद, व्यथा आर तनाव। एकर गुण है माधुर्य। कते सहब आर कते नाचब ई पुथेलक नाच, जे स्प्रिंग चिपी देलनि नाचे लागल नाच। अमर कुमार झा। अमर कुमार झा के करुण रस है जे भाव एकर हेटे है जे हमनी लगो पुथेलक नाच पुथेल लगो आ एक बेर स्प्रिंग दे दिल है हमनी नाचो हो, कूदो हो, फांदो हो, ना एखन बैठको हो, भूलो हो नाच। Are जदिन स्प्रिंगटा बंद भई दे तदिन पुथेलोटा बंद भई, पुथेल के नाचटा ही बंद भई दे। अच्छा are go सुना खोरठा लोक साहित्य में जखन बेटी जाए विदाई तखन एगो व्यथा के बात सुना। हमर नुनी हकई मैया के दुलरिया, मैया बिनु जीते हदियाई। हमर नुनी हकई मैया के दुलरिया, मैया बिनु जीते हदियाई। माँ के अभाव में पाछे बेटिया तनावग्रस्त होते तकर वर्णन है। अब अद्भुत रस में, अद्भुत रस आश्चर्यजनक वस्तु को देखकर अथवा रचना को पढ़कर विस्मित भाव पैदा होता है। विस्मित भाव माने आश्चर्य, अचरज, अद्भुत। हमें 19वीं सदी जखन शुरू भेल रहलै, हमें are बंसी गेल हलहुँ विशुनगढ़, भुवनेश्वर दत्त शर्मा व्याकुल व्यथित जी के टावान में खोजार में। तखन हुआँ पयलहुँ जे 19वीं सदी के शुरू में केओ नहि पढ़े जा रहथिन बेटी छुआ पढ़े ले। तो सही समय आश्चर्य लागि गेलै हमरा are हुनकर कवि के जे हमर बाबू हमर सोना हमर सुगा पढ़े ले गेल रे, सुनगे अकली सुनगे खगिया ऊँच करे जा जे भेल, ऊँच करे जा जे भेल। हमर बाबू हमर सोना हमर सुगा पढ़े ले गेल, सुनगे अकली सुनगे खगिया ऊँच करे जा जे भेल। भुवनेश्वर दत्त शर्मा व्याकुल अपन बहन इला के कहे जे खगिया अकली सुनगे हमर बाबू are हमर सोना दुओ पढ़े आज गेल। डूबे भाई आसवार चुंदी डूबल जाए। वाह रे वाह, हमर जो लोकगीत इतना समृद्ध है, शिष्ट साहित्य काहे न समृद्ध होते बाबू। सवाल ये कि जो शिष्ट साहित्य लिखोइया के लूर चाहिए, बुद्ध चाहिए, कल्पना चाहिए, भाव चाहिए, कलापक चाहिए और ज्ञान चाहिए, बुद्धि चाहिए, तब न होते। बिना अनौले पानी बरिसल रे अब पहाड़ पर्वत डूबल जाए, हथिया घोड़वा के खुरो न डूबे भाई आसवार चांदी डूबल जाए। वाह रे वाह की कविता है। देखा के अकर में है जे बरियात जा रहा है, ओकर में हाथी घोड़ा सब है, हाथी घोड़ा के ऊपर असवार चढ़ल है, माने दूल्हा चढ़ल है, तो ओकर चुंदीटा डूबल जाए माने शीत में, मगर घोड़वा के जब खूर है गोड़ो न डूबल जाए, माने शीत के लाए, शीत के माने बिहाने जो शीत गिरे तकर लगे। अब देखा लास्ट में वीर रस के आरक दुगो के दुगो बज्जर तरी छुड़े छूटे छोटी धुआं मोट मोड़ी कति दा बोलल हरदी कते नन चूट चाटे। विवश रस में सुना विवश रस शिवनंदन पांडे गरीब के दारू तो एते पीले गुहे गोबरे लौटाई गेले आ मुहे मुतर सुअर कुकुर तोरा दारू पी के मारल है मोरा। देखा विभत्स रस में छिछी कारी का वो है are घृणा वो है। दारू तो एते पीले गुहे गोबरे लौटाई गेले मुहे मुतल सुअर कुकुर तोरा दारू पी के मारल है मोरा। मेहरा उठी कहे जे दारू पी के तो हमरा मारले तो ये इतना लेटवा लेहार भई गेल है दारू पी के और हमरा मारले तो है। लास्ट में वो बात्सल्य रस लास्ट में नहीं सातवां स्थान छठा में बात्सल्य। बात्सल्य मने हवे गिदर बुतरू के माय के कौर चाहे बाप के कौर चाहे मानुष के कौर। मत्स्यगंधा महाकाव्य में जखन जन्म लेलै कारू, कारू मने हवे पराशर के बेटा वेद व्यास, ओकर नाम राखलिए कारू। जे थनवे ताके मुलुर मुलुर डूंगरे लागल कारू, अरे डीडी डूडू गारर गुरुर चले लागल कारू, आ चोज कौर पावे लागल बाढ़े लागल कारू, आ नाना नानी मायक दुलार पावे लागल कारू। प्रसाद गुण में है एकर में देखा जे थनवे ताके मुलुर मुलुर डूंगरे लागल कारू, आ डीडी डूडू गारर गुरुर चले लागल कारू, आ चोज कौर पावे लागल बाढ़े लागल कारू, नाना नानी मायक दुलार पावे लागल कारू। मत्स्यगंधा महाकाव्य में ये वर्णन है। बात्सल्य भयानक रस दया, भयानक रस में गुण एकर ओज है, माने जरकम वीर रस में। दामोदर कोरा में है जे ठाढ़ बेराय सूरज नुकायल, बहे सनसन हवा बतास, झड़ झटका शुरू भेलै, ठेर लोकें भेला, ठेर लोकें ठेर लोक भेला हताश। दामोदर कोरा। एगो रामचरण विश्वकर्मा देखा हास्य रस में, डरे के नखो दरकार, प्रतिबंध नहीं लगेले सरकार, हाँस के गाते खून साफ करा, हंसे पारले तोहर साथ खून माफ। देखा हास्य रस में कितना बढ़िया हमार काका हाथ रसी रामचरण विश्वकर्मा जी भेड़रा लथुन से कहलथुन जे डरे के नखो दरकार, प्रतिबंध नहीं लगेले सरकार, हाँस के गाते खून साफ करा साफ, हंसे पारले तोहर साथ खून माफ। अब शांत रस आवा, शांत रस में हुआ है जे एकदम साधारण अभिधा में लिखल जाए, अभिधा लक्षणा व्यंजना अभिधा में लिखल जाए, माने छोटे माने सब आदमी आम जनता भी बुझ लेते। मान भूमिक माटिक तरह हीरा मोती मानिक फोरे, ताव पेटक जालाई हाय, मान भूमिक लोक मोरे। श्रीनिवास पानपुरी, श्रीनिवास पानपुरी जी के कविता लाई। मान भूमिक माटिक तरह हीरा मोती मानिक फोरे, ताव पेटक जालाई हाय, मान भूमिक लोक मोरे। देखा आज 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 करुणा के चलते आज कम से कम दुमका के हजारों आदमी जा रहा थी पेटक जलाई लद्दाख ले। अब अलंकार में हवे कि एखन अलंकार के की दरकार है, एखन अलंकार के की दरकार है। अलंकार मन हवे गाना, एखन गाना के दरकार की है। सुना गहना के बात बज के, जखन गहना के बात बज के तखन बता दियो जे जखन कबीला रूप में मानुष रहल तखन पराजित कबीला के पराजित जब हर जाल से कबीला गिला के मेहरारू गिला के डाणे और डोरा बांध के ले आनलथिन आ कापाटा छेच के पता चलते जे पता चलल जे पराजित महिला लाय सही कपारटा खूनटा भऽ गेलै सिंदूर एखन are डाणे जे बांध के सेटा होलै करधनी are एखनो मेहरारू बंगाली मेहरारू पिंधथिन नया नया माने हाथकड़ा लोहा के जिनिस ओटा बोले हथकड़ी। एखन के गहनाटा अबरी तखन के गहनाटा अबरी खत्म भऽ गेलै, दासना से खत्म भऽ गेलै। सोना चांदी हीरा रूपा गहना पिंधे के दरकार अब नहीं। मेन है विचार, विचार मानुष के सही रह गए गहना गुड़िया अपने आप पैदा जाए। अलंकार में आवा, अलंकार में सुमित्रानंद पंत कहलाथिन कि जनवन में जन हिंदी में है जन मन में बहन कर सको मेरे विचार बानी मेरी चाहिए तुझे क्या अलंकार। जब जनता के मन में यदि हमर विचार बहन कर सके ढोई सके तो तोरा अलंकार के गहना गुड़िया के दरकार किया हो बेटा, जरूरत न है। सही विचार तक एखन प्रगतिवाद और जनवाद में खूब बढ़िया भऽ रहल है, चल रहा है। औद्योगिक क्रांति युग में जन क्रांति युग में एखन खूब चल रहा है। शब्दालंकार अर्थालंकार दुगो हवे अलंकार। शब्द के जहाँ प्रकाशित करल जाए, शब्द के जहाँ अनुभूति करल जाए वहाँ शब्दालंकार, जहाँ अर्थ के भूमिका बेसी रहे तो वहाँ अर्थालंकार पैदा हुए। शब्दालंकार में देखा जे देश लक्ष्मी पूजा करे ताओ लोग भूखे मरे, सरस्वती जहाँ पूजल जाई ताओ मुरुख बनल। देखा आरो देखा हमर पंक्ति डीह के आसपास है मानुषिक व्यसन के हुनार नहीं हल। तो एकर में है अर्थ में देखा अर्थालंकार में लाल टहटह गातक रंग टेसु फूल जैसन रूप ओकर ऐसन चमके चांद जमके जैसन। दामोदर कोरा में है और मझगंधा में है, उपमा अलंकार में है सब। अनुप्रास में देखा अनुप्रास अलंकार शब्दालंकार में अनुप्रास 9 अक्षर के। नारी कभू निजोरी नाई नाके नून कस दी और नंगट नम्मट नरकट के नाके नाच नाच दी। नारी कभू निजोरी नाई नाके नून कस दी नंगट नम्मट नरकट के नाके नाच नाच दी। ताता हमाल से लेल गई 9 के आवृत्ति है एकर में। अच्छा शब्दालंकार में देखा अनुप्रास में घेंचा भोर झिका झोर झूमर झिंगपुलिया गीत झ अक्षर के आपूर्ति है। अच्छा गाते गाते गीत गाय के गाता गरमाव नहीं रे, गाते गाते गीत गाय के गाता गरमाव ने गौ अक्षर के अनुप्रास है एकर में। अर्थालंकार में देखा प्रोफेसर दिनेश दिनमणि के सैया चलाना वन में पाकल है सैया कोई। यहाँ सैया मने आवे है यहाँ स्वामी are एगो सैया मने आवे है कोई मने आवे है बैर, बैर के बैर बैर पाकल है चला सैया हो तोर बैर। अच्छा are वो उनकर लिखल है जे अरे धोती अरे नुनू धोतिया हमर ना टान एखन वो हमर पैसा टान। अरे नुनू धोतिया हमर ना टान एखन वो हमर पैसा टान। गिदर टेन धोतिया टाना हले कहले चल बाबू कोई कोनो किन देवे से कहले हमरा पैसा टान एखन ना जीवो। तो अर्थालंकार में आरो ओइ खिजल डहरा लहर लहर गिदर चले पारे मुदा डहर खोज के चले गए लहर चले पारे। लहर लहर मने खुशी खुशी are एगो लहर मने क्रांति। खिजल डहरे लहर लहर गिदर चले पारे मुदा डहर खोज के चले गए एगो लहर चले पारे एगो लहर चले पारे। तो अर्थालंकार में are वो बता दियो लोकगीत में है हाय रे जाले फांसी गेला फांसी गेला गे धनी माछ मानुष मकर अबल फांसी गेला हाय रे जाले फांसी गेला। जाल मने हुए माछ, माछ के जाल मने गिरगिरा जाल, मानुष मने गृहस्थी के माया जाल, मकरा के आपन बुनल जाल। तो माछ मानुष मकरा जब बल फांसी गेला हाय रे जाले फांसी गेला गे धनी माछ मानुष मकरा बल फांसी गेला हाय रे जाले फांसी गेला। अच्छा दरपेक्षा में देखा जगह धरना सुकुमार के गीत है कविता है हमर बेटे इंग्लिश छाटे खोरठा भाषा भूल गेल और पिंध के बेल बोटम नुनू बैंग नियर फूल गेल। हमर बेटे इंग्लिश छाटे खोरठा भाषा भूल गेल आ पिंध के बेल बटम नुनू बैंग नियर फूल गेल। संतोष कुमार महतो के देखा कविता हमर छौआ भेला बबुआन ई छौआ की अर्जी देता धान। हमर छौआ भेलै बबुआन भेला बबुआन ई छौआ की अर्जी देता धान। तो ई सब चीज तो हो तो अर्थ सवाल है कि कल अध्ययन मनन पर्यटन जब तक नहीं हते तब तक संभव ना है। साहित्यिक लिखा से तो कतनो गारि दे हमरा चाहे अपडेट करा चाहे जे कुछ करा सच बात था तो हम बचते रहो जब तक जिंदा रहो तब तक। सुना हमारे एगो आए बहुत दिन से जे कविता एगो पाठ करे तो हम कविता पाठ करियो ओकरो में खोरठा गजल। एक गजल में क्या है जे काफिया रदीफ बहर मिश्रा शेर मतला और मक्ता इगली तत्व लागे ई तत्व गिला नहीं रह गए गजल हवे नहीं। फिर भी खोरठा में गजल तो नहीं है मगर हम गजल लिखे के प्रगतिवाद में हमें ही एक खातिर शुरू कर है। सवाल ये है कि इटा आइले उर्दू से खोरठा गजल सुना लकरा हुड़ारक संगे ना करे यारी दादा सांप ना खेलेंगे कबू बन के तो मदारी दादा। लकरा हुड़ारक संगे ना करे यारी दादा सांप ना खेलैये कभू बन के तो मदारी दादा, राखा अपन शान मान माटी के अरमान संगी, और रोटी बेटी बचवे खातिर ली है जिम्मेदारी दादा, लकरा हुड़ार संगे ना करे यारी दादा, सांप ना खेलैये कभू बन के तो मदारी दादा। बाते खातिर लूर सीखा राचा अपन बूझ मिता, आ छुआ चंगर मानुष कारा बनवाया अधिकारी दादा, लकरा हुड़ार संगे ये आशा जांग भरोसा हरदम माने राखा दादा, कभू ना रोपिए परक भरोसे कतारी दादा, लकरा हुड़ार संगे ना करे यारी दादा, सांप ना खेलैये कभू बन के तो मदारी दादा। आज मूलवासी हमिन हिया फर के देखा सोबिन, और गुट फुट के नीचा छोड़ राखा गोतियारी दादा, राखा दा गोतियारी दादा हुड़ा लकरा हुड़ार संगे माए माटी जोगा राखा आदिक माल ठाव राखा जोगा राखा या अपन जागीर जागीर राखा जमींदारी दादा, लकरा हुड़ार संगे ना करे यारी दादा। सबले सारा मानुष हाके से मानुष के नाता जोरा, सबले सारा मानुष हाके से मानुष से नाता जोरा, और खाम खाली देता भूतक ना बने पुजारी दादा, लकरा हुड़ार संगे मानिक मातृभाषा जाने या अपन मानुष के पहचान, माटी और मानुष संगे ना करे गद्दारी दादा, लकरा हुड़ार संगे ना करे यारी दादा, सांप ना खेलेंगे कबू बन के तो मदारी दादा। सुना गो गीत। हम चलो नित नवा डहर बनवल झार बने, हम चलो नित नवा डहर बनवल झार बने, कांटा कुसा के उखारल चलो हम झार बने, हम चलो नित नवा डहर बनवल झार बने, कांटा कुसा के उखारल चलो हम झार बने, जेठ के झांझ चले आंधी तूफान चले, शीत के लहर चले लहरे लहर जमके, गरजल मेघ चले सरगे बिजली चमके, चलो नित नवा हम चलो नित नवा सूरज उगवल झार बने, हम चलो नित नवा सूरज उगवल झार बने, हम चलो नित नवा डहर बनवल झार बने। नगाड़ा बाज उठल पारसनाथ हक दे है, धनुक से कान छूटल दामोदरे हकवे है, हम चलो नित नवा डहर बनवल झार बने, कांटा कुसा के उखारल चलो हम झार बने। आग से आग बरसे आग से आग झरे गाते यगिन सुलगे, जोखवन जर मरे तितकी जखन सुलगे, चलो हम पर खोक सबके चलो हम पर खोक हम चलो पर खोक सबके दहंजल झार बने, हम चलो नित नवा डहर जल वाल बने। आकाश थर उठे धरती डगमग डोले, लुआठी हदग उठे दुश्मन हरदी बोले, हम चलो नित नवा बिरसा बनवल झार बने, हम चलो नित नवा बिरसा बनवल झार बने, कांटा कुसा के उखारल चलो हम झार बने, हम चलो नित नवा बिरसा बनवल झार बने, कांटा कुसा के उखारल चलो हम झार बने। जोहार। आज के कार्यक्रम में इतना भेलो, हमरा यदि कोनो करके भूल चूक भेल तो हमरा माफ कर दिया भाई, कहे जे हम मरीज लागो हम डॉक्टर नहीं लगो। आप जे बड़का बड़का डॉक्टर हम सबके विनती करे हो, और जे जे अध्ययन करा तो सबके विनती करे हो, जो कुछ करा कुछ लिखा तब जाके खोरठा डड़ेते आ कुछ बुझते। एखन एखन एक प्रकार के जमाने है, बूढ़ा भेल न एखन सबके। जोहार। चल डहरे चल रे डहर बनाए चल रे, जिंदगी के डहरे कांटा कांटा उखाड़ चल रे, चल डहरे चल रे।